जय शीतला माता। हमन मन है बंजारी धाम, बंजारी ग्राम में, ग्राम चेरिया के पास में हवे। और बहुत अच्छा बात है कि आज एक फिल्म के, छत्तीसगढ़ी फिल्म के जय शीतला माता के यहाँ पे मुहूर्त हुइस हे। मोर साथ में एकर मुख्य सलाहकार जो हवे श्री घनश्याम पाठक जी है, जीवन नागेश जी हमारे साथ में है, नारायण सिन्हा जी है और एकर जो डायरेक्टर है पुनीत सोनकर जी भी हवे। का दिमाग में आइस भैया कि ये फिल्म ला घनश्याम पाठक जी कि कैसे फिल्म बनाए बर है छत्तीसगढ़ी में, ये पहले काम होही मोला लगथे। हमन ह छत्तीसगढ़ी पिक्चर जय माँ बमलेश्वरी अउ धार्मिक पिक्चर बहुत सारा देखे रहेन। अउ शीतला मैया पिक्चर के बारे में मोला डॉक्टर साहब बताइस हे। डॉक्टर लीलेश्वर सिन्हा जी। डॉक्टर लीलेश्वर सिन्हा जी बताइस मोला। त एकर स्टोरी मैं पढ़े हूँ, त बहुत ही अच्छा लगिस कि हमर गांव के कल्चर, हमर गांव के शीतला दाई, मेन हमर गांव के डीह डोंगर, ओकर बारे में पिक्चर बनाथे, तो बहुत इम्प्रेस होके मैं ह। का कथा हवे वैसे शीतला दाई के, आप मन पढ़े हो तो थोड़ा बहुत। शीतला दाई के मैं पढ़े में है, तो गांव में एक ठाकुर रहिथे, दू गांव के हे। हाँ। तो ठाकुर का विरोधी रहिथे, शीतला मैया के पूजा पाठ के विरोधी रहिथे, अउ बैगा बेचारा ह बैगागिरी करथे, बैगागिरी करथे, अपन स्वार्थ के स्वार्थ के लिए बैगागिरी, हाँ। तो ठाकुर साहब कहते, "नहीं, ये शीतला उतला नहीं मानना है।" विरोध रहिथे ठाकुर साहब ह। तो हीरोइन के मदद से कुछ भी होवे, इम्प्रेस होके ठाकुर साहब घलोक मान जाथे, शीतला माई के पूजा पाठ में लग जाथे। ओकर जो है प्रताप से प्रताप से हो प्रताप, जाथे। हाँ, हाँ। बहुत अच्छा फिल्म की कहानी है। हमारे साथ में जीवन नागेश जी भी हैं। ओकर जो है बहुत सारा प्रशासनिक जो है, एकर पहले पुलिस में रहिस हे और बहुत सारा काम करिस हे। का कहिबो, कैसे जुड़े हो आप मन इस फिल्म से? मैं, हाँ, एक तो सबसे पहली बात, मैं छत्तीसगढ़ी आदमी आऊँ और छत्तीसगढ़ी पिक्चर बनत हे और वो विशुद्ध छत्तीसगढ़ी हिसाब से जय शीतला माई। शीतला मैया जो है गांव गांव के शीतलता की देवी है। और मैं, हाँ, एकरे खातिर, छत्तीसगढ़िया होए के खातिर और छत्तीसगढ़िया पिक्चर बनत हे, जैसे कहिथे कि East or West, we are the best, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो सिंपली यही अट्रैक्शन की वजह से मैं, हाँ, जुड़े हूँ। और ये कंपनी में आप जैसे आदमी मन हवा, सबो छत्तीसगढ़िया मन, तो यही देख के मोर आकर्षण बढ़े है और एकरे खातिर मैं, हाँ, जुड़े हो, जुड़े जैसे हूँ, जैसे। हाँ, हाँ, हाँ। सबसे अच्छा बात है कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बहुत प्रेम से और बहुत ही सुंदर। कहिथे कि पूरे विश्व में बहुत सीधवा जो कोई होथे तो छत्तीसगढ़िया होथे। मोर साथ में दिनेश साहू भी है। माँ आप मन के कृपा करे, आज मुहूर्त हुइस हे, फिल्म बहुत अच्छा बनिस और अच्छा करी, ये हमन मन के शुभकामना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय शीतला मैया।